तो जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग में संगवारी हो। उम्मीद करत हूँ तुमन सब झन बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अउ अपन अपन काम में संगवारी हो व्यस्त होइहा। अउ हम मन भाई आज आए हन मोर ससुराल। कल के व्लॉग में तुमन देखे होइहा कि ससुराल आए हन करके। तो संगवारी हो, आज है भैया ससुराल के सुबह सुबह के टाइम। ये दे हे, ये बारी है पूरा संगवारी हो। ये दे पीछू में जो तुमन ल दिखत हे संगवारी हो, बारी है पूरा, है ना, भुट्टा उट्टा सब चीज़ लगे हे। ये दे बढ़िया है, मस्त। ये देखा, गन्ना वन्ना सब चीज़ लगे हे संगवारी हो यहाँ। ये दे दूर दूर में लगे हे, यहाँ बीच बीच में खाली खाली हे, राहर वाहर भी लगे हे, है ना। तो ऐसे ही संगवारी हो, ये दे नार पत्ता। तो चलो संगवारी हो, नाश्ता पानी करथन। वैसे तो ब्रश व्रश कर ले हन, अब देखथन नाश्ता में का बनत हे। तो अउ हो सके तो पहले नहा के आथन, ओकर बाद जो है नाश्ता पानी करबो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी जाथन भाई हमन नहाने, नहाए जाथन संगवारी हो। अभी ये दे भाई गाड़ी निकालत हों पहले, फिर नहाए बर जाबो। हो गे जी ब्रश व्रश? हाँ। उई, क्या बना रहे हो? क्या बना रहे हो? चाय। चाय पी के जाएंगे हम लोग नहाने? चाय पी के जा रहे हो? रोटी चाय बना रही हूँ। कि नहा के आए, उसके बाद फिर खाएंगे। अब बता भाई। चल देते हैं, पहले नहा धो के आते हैं। चाय पी लो ना तो फिर आकर फिर चाय पीना, फिर रोटी खाना, फिर वहाँ जाना। ठीक। नाक नहीं जला आपसे? ये दे। मैं ढूंढ रहा हूँ कहाँ चले गया सत्यम, मैं ढूंढ रहा हूँ उधर। चलो, चाय पी लेता हूँ। हाँ, हाँ, चाय पी के जाएंगे। नहा कर आएंगे। हाँ, नहा के आएंगे, इधर जाएंगे इस बार, बोर जाएंगे, बोर। बोर के पानी में नहा के आएंगे भैया, उधर हाँ, चिक्खल माटी में नहीं जाएंगे। चिखला माटी। ये है भाई संतरा, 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 संतरा। हो। चलो, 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 मैं ला रही हूँ। जाओ, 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 जुड़े पी ले, जुड़े पी ले ना गिरे रे से, हैं? जुड़े पी ले ना गिरे रे से। जुड़े पी ले, गिरे रे से। नहीं पता मेरे को, बुआ बोली, इसलिए मैं बोल रहा हूँ। जुड़े जाथे, पी लेना, गली में हवा सब ही ऐसे, समझ गए? ठंडा है। मैं जुड़े जब पी ले गिरे रिसे, ऐसे करवा दिया। तो मैं बोला, क्या गिर गया जुड़ के? हाँ, है। चल। अच्छा, गरम पानी में नहा गए। तो संगवारी हो, हमन जात हन भाई नहाए बर। त अब मिलथन संगवारी हो नहाए के बाद तुमन से। त संगवारी हो, रास्ता थोड़ा हचिंग हचिंग हे, तुमन देखत हा हचिंग पचिंग करत हे रोड हा। अउ फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन भाई बोर। तुमन देखिया, अभी दिखाऊं तुमन ला। संगवारी हो, ये जो बोर है संगवारी हो, 1 सेकंड म 10 लीटर पानी जो है बाहर निकालथे संगवारी हो, तुमन देख सकत हा। मस्त चल रहा है पानी। इतना सारा पानी फिर जमीन के अंदर चल देता होगा ना तुरंत। बाहर निकल रहा है तालाब में भर के, फिर जमीन अंदर, फिर उसी खींचते हैं, फिर निकालते हैं, फिर उसे खींचते हैं, फिर भर जाता है। ऐसी है, वैसी होते रहता है। बोलो। वहाँ पर कितना गहिला है? ज़्यादा नहीं है ना, उतना ही बस है। चुपचाप बैठ जाओ फिर जाके वहाँ पास ना। चुपचाप बैठ जाओ। चला जाए। तो संगवारी हो, तुमन देख सकत ह, अभी रिया जी ह जो है चीला बनात हे, दे चीला। त चीला वीला बनात हे संगवारी हो, अउ हमन बैठे हन भाई। एक आध ठन अउ बनी संगवारी हो, ओखर बाद खाबो। अभी तो फिलहाल इंतजार करत हन। ए दे भाई, अब जो हमर चीला है वो आ गे। ए दे जमीन मा। बस हो गया ना? बस जी, बस, बस। इतना काफी, चार ठन चीला हमर बर काफी है ना संगवारी हो? हाँ। और चार ठन चीला हमर बर जो है काफ़ी है। तो संगवारी हो, नाश्ता पानी हो गे हे। अब मैं ह जात हूँ संगवारी हो रानी ला मिले बर, काबर कि बहुत दिन हो गे हे ओला देखे। अउ अभी कैसे हे, तबीयत पानी कैसे हे, देखना जरूरी हे। अउ बहुत दिन हो गे, बहुत याद आत रहिसे ओखर। त संगवारी हो, आज मिले बर जात हूँ ओला। त रिया ला इहें छोड़हूँ, बाकी मैं ह बस जाहूँ वहाँ तो मिले बर। त चला संगवारी हो, चलथन, है ना। त संगवारी हो, अब दिखावत हूँ मोर दो झन सारी मन ला। ये बड़े सारी है जी, अउ ये साइड में जो है ये छोटे सारी है मोर। अउ चोटी करके जाती होगी ना, है ना बेबो? हाँ? दो चोटी करके जाती है कि एक ठो चोटी? दो ठो चोटी। पानी रखे हो अपने? पानी है ना मेरे पास। अच्छा, ठीक है बुआ, आ रहा हूँ ना। हाँ। तो संगवारी हो, अब मैं पहुँचने वाले हूँ रानी के ससुराल, और रास्ता में देखे हूँ कि केला सेब लगे है। मैं सोचे हूँ कुछ फल फ्रूट ले जाऊँ रानी बर, खाही मस्त तंदुरुस्त होही करके। एक दर्जन दे दो। तो संगवारी हो, ये जो चौक है संगवारी हो, इहे ले जो है कटघोरा जाथे, यहीं से गे हे कटघोरा के रास्ता है। तो संगवारी हो, अब बीचों बीच जो जंगल है, तेखर ले हमन गुजरत हन। तुमन देख सकत हा, मस्त घनघोर जंगल संगवारी हो, आजू बाजू पूरा पेड़ पौधा, हरियाली ही हरियाली संगवारी हो। यहाँ ले आए ले जो है मन ला अजीब सा सुकून, शांति जैसे लगत है संगवारी हो। त संगवारी हो, तुमन देखा, एतका घनघोर जंगल के बीच म एदे सड़क म कैसे पैदल पैदल लइका मन जो है स्कूल जात हे संगवारी हो। एमन ला स्कूल जाए बर बहुत ज़्यादा दूरिया तक जो है पैदल पैदल जाना पड़थे संगवारी हो, काबर कि एक गांव ले दूसर गांव 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 4 किलोमीटर के दूरी म है। त संगवारी हो, तुमन देख सकत ह भाई, कोरबा के जंगल म अब जो है मोला पहाड़ दिखे ला जो है मिलत हे संगवारी हो। ये दे भाई, पहाड़ आने वाला है रास्ता म मोर। ये देखा, कतका मस्त व्यू है संगवारी हो पहाड़ के, एक नंबर है ये जगह संगवारी हो। सच्ची मुच्ची बोलत हव, अब्बड़ सुकून देथे दिल म, मस्त लगथे। संगवारी हो, अब हमन गुजरने वाला हन माता रानी के एक मंदिर ले। तुमन देख सकिहा, त राइट साइड में हे मंदिर। प्रणाम माता रानी। त फाइनली संगवारी हो, लंबा चौड़ा सफ़र करे के बाद जो है संगवारी हो, हमन पहुँच चुके हन रानी के जो है ससुरार गांव। तुमन देख सकत, ये है भाई रानी के गांव, मस्त मस्त जबरदस्त। अउ ये जो घेराए हे संगवारी हो, ये जो घेराए हे ना, ये भाई प्राचीन मंदिर है ना, जो राजा रत्नदेव के द्वारा बनाए गे रिहिसे, वो वाले मंदिर है, प्राचीन मंदिर है। एकर वीडियो संगवारी हो, मैं पुराना वाला जो मोर एक ठन वीडियो बनाए रहे हूँ, एकर प्रॉपर वीडियो बना के मैं जो डाले रहे हूँ संगवारी हो, ओमा जाके तुमन एला देख सकत हा। परफेक्ट तरीका ले पूरा दिखाए हूँ एला मैं हा। तो संगवारी हो, रानी ला जो है क्रीम बिस्किट बहुत ज़्यादा पसंद है, है ना, बर्बन के खासकर। त ले लेथव संगवारी हो ओकर बर बर्बन बिस्किट या कुछ क्रीम बिस्किट। कहाँ गया भैया? Cream biscuit. हमन जब लेन देन करबो ना। हाँ, चॉकलेट में नहीं है क्या? चॉकलेट में या फिर बर्बन? बर्बन। बर्बन है ना, 10 वाला। बर्बन दे दो, 10 वाला, दो ठो दे दो। ओरियो भी है। नहीं, बर्बन बस दे दो। और दो ठो? हाँ। और दे दो, किट कैट दे दो। कितना वाला है ये? 20 रुपये। दे दो ना एक। एक ठो? हाँ। लो भैया। 50, 100। ले ले हन संगवारी हो, अब चलथन भाई घर। कहाँ कहाँ है जी? रानी, ए रानी, कहाँ कहाँ हो भाई? सो रहे थे? हाँ? त संगवारी हो, एदे भाई पहुँच गए हम रानी के यहाँ। एदे रानी बैठे है ना। कैसी है रानी, बता? ठीक हूँ। अभी ठीक हूँ ऐसे बोल रही है, लेकिन तबीयत खराब है अभी, है ना? अभी तबीयत खराब है संगवारी हो, और चलत हे गोली पानी, बाकी ठीक हो जाही। अब आ गए, हाँ, हाँ, तो ठीक हो जाही अब। अच्छा, ठीक हो जा, अब ठीक हो जाही जी, अब ठीक हो जाही, हाँ, हाँ। तो संगवारी हो, तुमन देख सकत हे, दे भाई मोर समधी ना मोर बर जो है नाश्ता लाए। का है जी एमा? फ्रूट्स है और फ्रूट्स है और चाय है, है ना? तो देखथन कैसे लगत हे। अभी आप भी खा लेना। चाय एकदम मीठ मीठ है, मोर समधी जैसे। हाँ। तो संगवारी हो, नया घर के काम चलत हे भाई, रानी के ससुराल मा। देख सकत हा, तुमन ला दिखात हूँ। अच्छा, किचन है, बेडरूम। पीछे के बात करें। ये आंगन हो गया। फिर खुला पीछे की। और उधर पूरा वो होगा। जंगल झाड़ी। हाँ, जंगल झाड़ी होगा पूरा। ठीक है यार, बढ़िया। ये बोर है। बोर है। बोर का। मशीन चला। इधर पूरा जंगल झाड़ी, इसको भी बनाएंगे क्या हम? थोड़ा और खींचेंगे इधर, तभी तो साफ किए हैं क्या? साफ करेंगे तो साफ होकर रखेंगे। हाँ, इसको थोड़ा उठाएंगे तो ऊंचा है, इसी के बराबर करेंगे तब ठीक है। लेवलिंग। हाँ, स्लैब में डालेंगे। मस्त जंगल है। ऊपर वाला छत, ऊपर कुछ नहीं है ना? अच्छा। I can see future में धंधा पानी कुछ। हाँ, धंधा पानी के लिए दुकान। फ्यूचर में बोल। नहीं, नहीं, सही है यार, बढ़िया, मस्त। रहने के लिए फैमिली के लिए। हाँ, हाँ, आराम से काफ़ी है भाई। हाँ, कितना बड़ा दुकान है वैसे? अच्छा खासा है, वो होगा ना। बहुत बड़ा जगह है यार। है ना? हाँ, बहुत बड़ा जगह है। इसको सजाएंगे तो बहुत बड़ा हो जाएगा। बहुत बड़ा जगह हो जाएगा। रानी का दुकान बोलेंगे तो मेकअप का पूरा दुकान बन जाएगा। अगर कंस्ट्रक्शन वाला दुकान बोलेंगे तो वो भी बन जाएगा, है ना? बाहर में देखो, छोटा छोटा दुकान में एडजस्ट कर लेते हैं। हाँ, बाहर में कितना छोटा में, एकदम नान नान चीज में कर लेते हैं भाई। और बहुत बड़ा हो गया। इतना बड़ा है। आराम से आ जाएगा इसमें, बहुत अच्छी जगह है। हाँ, और बढ़िया एकदम रोड में भी है, मस्त। चलो, तो संगवारी हो, सुबह संग नाश्ता पानी करे आए हैं भाई। कहाँ जाएंगे नाश्ता पानी करने? वहीं, वहाँ जहाँ गए। अच्छा, इधर। अच्छा। समोसा। सेवा हार्ड गरम। समोसा, वड़ा, आलू गुंजा, ब्रेड पकौड़ा। अभी बोल रहे हो, अभी के लिए? समोसा जिंदाबाद यार, गरम है, मस्त है। समोसा ही समोसा। हाँ, समोसा ही ठीक है। हाँ। ये तो ठीक है। DCA। वजन बढ़ रहा है बोल रहे हैं। अपने भाषा में। हाँ। हाँ? बन रहा है। निकलेंगे सीधा। हाँ, खेत निकलेंगे। चलो। त संगवारी हो, अब जात हन हमन हमर समधी महाराज के साथ खेत देखे बर उखर, है ना, मतलब खेत देखे बर भी, अउ जो लेबर मन काम करत हे संगवारी हो, ओमन बर नाश्ता भी ले जात हन। त बने रहिहा व्लॉग म। इतना बड़ा गड्ढा हुआ है। पानी आया ना खेत से, तो धीरे धीरे करते करते खोद दिए थे। पानी खोदा है। हाँ यार। पानी खोदा है। हाँ। पूरा खोद दिया। ऐसा लगा है, अचानक। ओ हो हो हो। बड़ा गड्ढा हो गया। तो संगवारी हो, अभी जाथन भाई हमन खेत। तुमन देख सकत हे दे। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। और सुब्बू आगे आगे, हमन पीछे पीछे भाई। इधर नहीं है ना पानी? हाँ, इधर सूखा सूखा है। ओहो। ये है भाई खेत, और ये दे सुब्बू नाश्ता पानी निकालत हे, है ना, बनिहार बन बन। चलो, चल। चलो आगे। अच्छा आ रहा है। त संगवारी हो, हो गे भाई खेत वाले काम, अब जावत हन हमन घर। त संगवारी, तुमन देख सकत हा, ये हे भाई मोर समधी, ए समधन, समधन। जेंडर चेंज कर दे। ये हे मोर समधन, और ये हे छोटे समधन, है ना वो? हाय बोल दो। हाय। और ठीक हो गया ना अभी तबीयत पहले से? हाँ, ठीक हो गया है। आ रहे हैं, छुट्टी मिल गया है, तो वही और सब झन का तबीयत खराब हो रहा है भाई, है ना? लाइन से। क्या कर रहे हो? क्या सब्जी बना रहे हो भाई? अच्छा, चिकन। ओहो, क्या चीज़ है वो? क्या चीज़ है? बैगन। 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 त संगवारी हो, हो गे भाई खाना, मस्त बने रहिसे लाल भाजी अउ बैगन के भुंजिया, जो हमर दमांद बाबू ह बनाए रहिसे। त संगवारी हो, खाए के बाद जो हे रानी ह अब घुमाए बर ले जात हे मोला, थोड़ा टहलाए बर ले जात हे अपन बाड़ी बगीचा साइड म। त देखथन का का हे इहाँ। क्या चीज़ का मंदिर है? अच्छा, नहीं है जी कुछ, खाली है। कब से खाली से? गेंदा लगा हुआ है। यहाँ पास का साफ नहीं। तो की है क्या साफ? नहीं, नहीं। पहले से। पहले से। लेकिन मस्त लगता है ना, गद्दा गद्दा जैसा। हाँ, मस्त गद्दा गद्दा लग रहा है। पूरा ये छोटा छोटा वाला। हाँ। घास। छोटा छोटा घास, एकदम मस्त गद्दा गद्दा जैसा लग रहा है। ये क्या है? नारियल। छोटा? नारियल हुआ नहीं, ये दे है ना, इधर इस पार है। बड़ा। हाँ, बड़ा होगा ना तो तोड़ना। तो संगवारी हो, आज हमन ट्राई करने वाला हन संगवारी हो, रानी के जो घर के हे बंदूक। त ये बंदूक हे संगवारी हो, एमा रानी हा निशाना टुकथे अपन घर म, अपन ससुराल म, है ना? त इही म आज निशाना मारने वाला हन हमन, मतलब निशानाबाजी करने वाला हन हमन। देखथन एकर निशाना कैसे हे करके। त चला संगवारी हो, चला के देखथन कैसे निशाना हे। त संगवारी हो, चला के देखेन बंदूक ला, वाकई में बहुत ज़्यादा स्मूथ हे बंदूक ह, अउ एकदम करेक्ट निशाना पड़थे। कम से कम ये रिहिस हे 110 मीटर के जो हे रिहिस हे, दूरी रिहिस हे संगवारी हो, 110 मीटर के दूरी, अउ एकदम करेक्ट बीचों बीच, पानी के बीचों बीच निशाना जो हे पड़िस हे संगवारी हो, अउ बढ़िया लगिस, एक नंबर है ना। त संगवारी हो, जम्मो जो हे मोर समधन मन अउ समधी महाराज मन जो हे आ चुके हे संगवारी हो। सब झन बारी बारी से अब बंदूक चला के दिखाही अपन अपन जो हे निशानेबाजी जो हे तेला। कंधा कंधा। यहाँ रखो जी, यहाँ, यहाँ। हाँ, पहले लॉक कर लो, लॉक कर लो, लॉक कर लो। हाँ, ऐसे। लॉक कर लो, तब अब जाएगा। हाँ। ए, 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 अंगूठा रख दियो। लंबाई ज़्यादा है, थोड़ा पास चल दो, आपके लिए थोड़ा दूध भात है। और चल दो, और चल दो आगे, और चल दो, नहीं लगेगा क्योंकि, और थोड़ा सा, और थोड़ा सा आगे चल दो। और, और थोड़ा सा आगे, और थोड़ा, हाँ। हाँ, अब ठीक है, अब ठीक है, अब ठीक है। लो, लो। 100 रुपये इनाम है, मार दो। अरे, भाभी, भाभी, आप चलाओ ना। दे, अनार दे दे, अनार दे दे, मैडम। अरे, भारी उठाना मना है। भारी उठाना मना हो गया। मैडम, मैं मार दूँ। एक बार। मैडम, मैं दो बार चल। मार लिए। दे रे, दे। नहीं। हाँ, बॉटल उठा जाबे तहीं से। हम तो नहीं जानते, पहले बता दे। ओहो। छी रे, मैडी, गोली डाल दे। मैडी, छी। भाभी, आप चलाओ ना। भारी उठाना मना है। हाँ। नहीं, वो खून निकाले ना। त संगवारी, तुमन देख सकत ह, अभी निशानाबाजी के जो प्रतियोगिता है, वो होत हे। अउ बहुत होनहार, बहुत दूर दूर से जो कंपटीशन म भाग लेहे बर आए हे संगवारी हो। रायपुर ले आए हैं, रायपुर। हाँ। त कातिल हसीना ह अभी गोली मारही, कह दे। रायपुर के। वाह, ताली बजाओ। इसको काट के फिर से बनाना है। इसको काट के फिर से बनाना है। अभी भी। गिर गए। वाह। अपन मन के गिरे हैं। वाह। अचानक में गिरे। अरे चल, नहीं, मैंने किया है। तुम तो झूठे हो। तुमन देख सकत ह, ये भाई बिलासपुर के महारथी, है ना? मोय, मोय। ये मेरी बारी है। अरे, का हो गया? मैं नहीं जाना, देख भाई, इसने नहीं, नीचे कर दो। पढ़ते आ लेकिन। नीचे कर दो। उधर बोल दो। अब आने वाला है कोरबा के झांसी के रानी कहे जाने वाले डांसर। हाँ, डांसर प्रतियोगिता में भाग ले हे। बहुत बढ़िया प्रतिभागी। हाँ। ए तो एखर ए संगवारी हो दूध भात। हाँ, दूध भात हे। नाराज मत होइहा, नहीं कही। हाँ, हाँ, हाँ। वाह, वाह, वाह। अब वैसे तो ऐसे पकड़े दीजिए। देख के, देख के, आराम से, आराम से, आराम से। क्या है? आराम से, आराम से, आराम से। वो नीचे में नहीं मारा था, तो ऐसे लगा था। हाँ। ताली। वाओ। सुनील दे दो। हाँ। नहीं, नहीं, कहाँ डाले हो? डला, डला। नहीं डाले हो? अरे तो मेरे तो टाइम खाली। ऑब्जेक्ट ईटा। ईटा। निशाना देखे? पड़ गए। ये खतरनाक निशाना है। संगवारी हो, तुमन देख सकत हो भाई, अब मनीष भैया जो है आ चुके हैं अपन जलवा दिखाए बर। हाँ, थोड़ा थोड़ा साइड हो जावा संगवारी हो। हाँ, ये हो गए, निशाना लग गए। सामने है भाई पथरा। रेडी, 3, 2, 1। नीचे। ठीक। ये क्या हो रहा है? ये क्या हो रहा है? छोटी बात नहीं। हाँ। बड़े पापा ने दे। वो बनी गुड़ेल वाला लान का निशान। अरे, वो लग के चल देना। ठीक तो है। दे तो। पाड़ी से। अच्छा ना, हट मैं। एक ठो, एक बार रुक मोर। पानी चालू हो गया जी। अगर वो आज ईटा ला नहीं पलटना तो आज खाना नहीं खाऊंगा। अरे रात के ला। तो देख, गाय आथे ना मैडी। देख लीजिए। हाँ, तारा मारे। ए, खाना खा ले। चलो, चलो। खाना देखे। समय हो गया। त संगवारी हो, जात हन अब, है ना, जाए के समय हो गए हे। ये दे भाई, चाची हे। लिपस्टिक नहीं लगाई चाची, रेडी नहीं हुई है। कहाँ है? बाय। फेस मत लेना। चलो जी, ठीक है फिर। ठीक है, मिलता हूँ। चल मोंटी भाई, जा रहा हूँ। मैडी भाई। अरे, मैं मैडी भाई, मैडी और मोंटी में ही मिस मैच हो जाता है, मिस मैच हो जाता है, मिस मैच। ये दे, ये दे, जा से देख, दे। खुश रह गया। नहीं निकाला हूँ, क्या निकालूंगा उसको? खेत गया था ना, हाँ, नहीं, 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 नहीं चुभ रहा है। वहाँ खेत गया था ना, आपके वहाँ। वहीं पे है। चलो, निशानी अच्छा है। हाँ, निशानी अच्छा है। देखेंगे, देखेंगे तो बोलेंगे, हाँ, कुछ तो निशानी लेके आ रहे हैं तुमान का, करके। ठीक है, यहीं पे जा रहा हूँ। त संगवारी हो, फाइनली संगवारी हो, रानी के ससुराल से जो है निकल चुके हव। काबर कि रात जो है वो होनेच वाला रहिसे, शाम हो चुके हे संगवारी हो। अउ तुमन बताओ संगवारी हो कि रानी के जो ससुराल हे तेहा तुमन ला कइसे लगिस, अउ आज के ये जो व्लॉग हे ये कइसे लगिस, मोला कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए संगवारी हो। त मिलथव संगवारी हो, मैं हा तुमन ला नेक्स्ट व्लॉग मा। तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।